छठी माई के पूजाई तोले घाटे पे गइल बेटाई करत रही छठी माई के पूजाई तोले घाटे पे गइल बेटाई हो खतर के देर भइले अरग के बेर हो खतर के देर भइले अरग के बेर पूछत रही हम नामवा सखी गाटे बजारई दिले बाबा सखी जोरल बा हमरो लांगवा सखी गाटे बजारई दिले बाबा सखी जोरल बा हमरो लांगवा सखी। Recording by RRT Digital Recording Studio, Chharadan. DJ Akhilesh Lokhan. बम लेके घाटे पयाई घाटे पदियल सुबम भड़काई छठे के दिन रहे नहीं बुझाई लुटी से हमरो तलांगा दगाई एक डिब्बा बम लेके घाटे पयाई घाटे पदियल सुबम भड़काई छठे के दिन रहे नहीं बुझाई लुटी से हमरो तलांगा दगाई रहे बगल में खड़ा करे हाथ के इशारा रहे बगल में खड़ा करे हाथ के इशारा हमर पूछत रहे नामवा सखी गाटे बजारई दिले बमवा सखी जरल बा हमरो लांगवा सखी गाटे बजारई दिले बमवा सखी जरल बा हमरो लांगवा सखी। DJ Akhilesh Lokhan. छठी माई दुहनी कृपा देखाई पन्ना के दिन दुहनी हमके मिलावाई विकास राजा करे माई के पूजाई गाटे मिठाई दिले ऋषि बटावाई छठी माई दिले कृपा देखाई पन्ना के दिन दिली हमके मिलावाई विकास राजा करे माई के पूजाई गाटे मिठाई दिले ऋषि बटावाई सखी लागल बड़ा सुंदर हाथ ले रह चुन सखी लागल बड़ा सुंदर हाथ ले रह चुन ओकर निक लागल कमवा सखी गाटे बजारई दिले बमवा सखी जोरल बा हमरो लांगवा सखी गाटे बजारई